बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों मां तव्हां सभिनी खे पंहिंजे चैनल ते भलीकार थो चवां। दोस्तों मां तव्हांखे अॼोके वीडियो में इहो ॿुधाईंदुसि त तव्हां जेको सेल सर्टिफिकेट ज़मीन जो वठंदा आहियो उन जी फ़ीस गवर्नमेंट जी जेका सा केतिरी आहे, जॾहिं तव्हां खां मुख़्तियारकार तपेदार जेको आहे घटि में घटि 10,000 रुपए खां वठी 30,000 50,000 ताईं वसूल करे थो। इन जो तव्हां जाइज़ तरीक़े सां उनखे जेका गवर्नमेंट जी फ़ीस आहे उहा फ़ीस तव्हां बैंक में जमा करायो चालान ज़रिए। जेकॾहिं पोइ बि तव्हांखे सेल सर्टिफिकेट नथो मिले त तव्हां उनजे ख़िलाफ़ु दरख़्वास्त जेका मुख़्तियारकार खे ॾियो। जेकॾहिं मुख़्तियारकार खां पोइ बि कमु नथो थिए त पोइ तव्हां उन दरख़्वास्त जेका आहे सा AC खे ॾियो ऐं उनजी कॉपी जेका आहे सा तव्हां सिविल जज ॾे मोकिलियो ऐं प्लस में DC साहब ॾे कॉपी मोकिलियो। तव्हांजो कमु जेको आहे सो जेका गवर्नमेंट जी फ़ीस आहे उन मुताबिक़ थी वेंदो। दोस्तों अचो तव्हांखे मां ॾेखारियां थो त गवर्नमेंट जी फ़ीस केतिरी आहे। हीअ नोटिफिकेशन आहे गवर्नमेंट जो जेको 30/6/2016 ते निकितो आहे। मां तव्हांखे एप्लीकेशन जेका आहे लिखणी आहे, कीअं लिखणी आहे उहा बि जेके तव्हां चाहियो त कमेंट में लिखो त तव्हांखे मां उहा एप्लीकेशन बि ॾींदुसि त तव्हां एप्लीकेशन कीअं लिखो सेल सर्टिफिकेट हासिलु करण लाइ तरीक़ेकार छा आहे। दोस्तों हिननि जेका फ़ीस आहे सा 300 रुपया फ़ीस आहे सेल सर्टिफिकेट जी। हीअ 30/6/2016 ते हैदराबाद रेवेन्यू बोर्ड सर्टिफिकेट लेटर कढियो आहे। उन मुताबिक़ इन्हनि जा सरकारी फ़ीस आहे सा सिर्फ़ु 300 रुपया आहे, जंहिं तव्हां 10 खां 30,000 रुपए ताईं रिश्वत जी मुद में पैसा ॾियो था। सो महिरबानी करे तव्हां इहे वधीक पैसा जेके आहिनि उहे न ॾियो, उहे कंहिं ग़रीब खे ॾियो, पर तव्हांजा जाइज़ जेको ख़र्चु आहे, जाइज़ जेका फ़ीस आहे गवर्नमेंट जी उहा पे कयो। इन खां पोइ हेठि ॿिया बि सर्टिफिकेट आहिनि या तव्हांजी एंट्री आहे, जेकॾहिं तव्हां एंट्री चढ़णु चाहियो था 7 ॿिए ते त उनजी फ़ीस बि सिर्फ़ु 500 रुपया आहे, पर उन लाइ बि तव्हां खां 5,000 रुपए खां 10,000 रुपया वरिता वेंदा आहिनि। सो दोस्तों गवर्नमेंट जो हीउ लेटर निकितल आहे, हिन लेटर मुताबिक़ तव्हां फ़ी पे कयो। कोई बि कंहिंखे बि रिश्वत जी मुद में फ़ीस पे न करे। इहो ई मुल्क जे लाइ ऐं तव्हांजे लाइ बहितर आहे, छो जो क़ुर पाक में बि इहो ई हुकुम आहे ऐं हदीस में बि इहो ई हुकुम आहे त रिश्वत न ॾियो। रिश्वत ॾींदड़ ऐं वठंदड़ ॿई जहन्नमी आहिनि। उमेदु थी कजे त तव्हां गवर्नमेंट जे ॾसियल हिन निकितल शेड्यूल मुताबिक़ फ़ीस पे कंदव ऐं जेका एक्स्ट्रा फ़ीस आहे उहा पे न कंदव। वधीक नेक्स्ट वीडियो में मां तव्हांखे इन्हनि जे लाइ एप्लीकेशन दरख़्वास्त जेका आहे सा कीअं लिखिजे ऐं कंहिं दरख़्वास्तूं लिखजनि इन जे बारे में वीडियो तव्हांखे ज़रूरु ॾींदुसि।